आणि आता बेटे जकोण भगवानेर आवडते भक्त, हरिभक्त पारायण गुरु पूज्य अनिलजी महाराज, ओसोज हमारो मामा शंकरगिरी महाराज, ओसोज हमारो बेनोई देवीचंद महाराज, आणि हमारो दादा जे हमेन कनेती जिवाळे कनेती प्रेम दच, असो हमारो रामलाल दादा। आणि आता बेटे जकोण भगवानेर आवडते भक्त, मार गुरुजन मंडळी, साधु संत केताणी चलेगे, मज पामरासी काय थोरपण पाहिजवान पाहिज बरी, तम पग छो तमार पगेर चप्पल छो, तम थोर छो, ज्ञानी छो, बुद्धिवान छो। आज ये सालोरा तांडेर माईती आपणो दादा सोडन जायेन 15 दन वेगे। तो ओरे सारू, ओ एक मूर्ती सारू आपण हजारो मूर्ती आज तयार छा। नंतर हेवाळो कार्यक्रम। काकी भगवान प्रार्थना छ। आपणे तयारीम रही जा, देवीचंद महाराज। ए भगवान, तारे कन हमार गामेरो एक जीवात्मा आयच। एन सदगती दे, आचे विचार द आणि पुनरूपी एन मानव जन्म द। ओरे सारू रात्रभरेरो नामदान आणि आजेरो अन्नदान। सदा सर्वदा योग तारो घडे द, सदा सर्वदा योग तारो घडे द, तारे चरणेमा मारो माथो टेके द, तारे चरणेमा मारो माथो टेके द, सदा सर्वदा योग तारो घडे द। बोल पंढरीनाथ भगवान की, ज्वालामुखी जगदंबे मातोसरी की, सेवालाल भगवान की, जेतालाल भगवान की, देवते जयवंतरावजी नाईक की, गुरुदेव गोपीचंद महाराज की, गुरुदेव उदय सिंह जी महाराज की। बोलो रे भाई सब साधु संतन की। अमित, साधु संत केताणी चलेगे। हाँ भाई। आया है सो जाएगा राजा रंक फकीर। वाह। आया है सो जाएगा हाँ भाई। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कोई पहनाए जंजीर। आज ये दादा आपणेन सोडताणी चलोगो, जरा जो दादान होटो बलावा करन के, तो होटो आयवाळो छेई रे बडा। होटो आयवाळो छेनी। वाह, वाह। अरे साधु संत केताणी चलेगे, हाँ, वाह। जैसा बीज बोएगा, वाह, वाह, वाह। वैसा फल देगा भगवान। वाह, ये है गीता का ज्ञान। अरे बाबू, आपण जर सेपेर झाड लगाया, हाँ तो। तो वन सेपच लागेवाळा छ। सेपच लागेवाळो छ। सीताफळेर झाड लगाया, तो सीताफळ लागेवाळो छ। तो वन सीताफळ लागेवाळो छ। काई ओ लिंबू थोडी लागेवाळा। करताणी, आजी आपण पुराजी दादा, जरूर, एक झाड लगाताणी चलोगो। वाह, वाह, वाह। एक झाड लगाताणी चलोगो। जरूर, जरूर। करताणी आज चारी राष्ट्रेर माई और तिन्ही मा बेटा वो हरि भक्ते माई वाह, वाह, वाह। विलीन वेगे। हा, बरं। करताणी हावनी। असो काहीतरी आचो काम करताणी चले जावा, वाह, वाह, वाह। की जेणेकरून आपणो लोक नाम लेई चाय। लेई चाय रे। जेणेकरून आपणो लोक नाम लेई चाय। वाह, वाह, वाह। करताणी ते शब्देम ओ याडीन हाक मारा, हा, बरं। आणि भजनेन सुरुवात करा। हा, बरं। भजू बापेरी माऊली आले राजा। वीणावाळी माऊली आले राजा। याडी विश्वजननी विश्वदायिनी। ये तारे बिना धरती पर आधार छेनी। काई भज केरू। चारी वडीती परगोट बापू तोनारा सेवा भाऊ। गाई वो जीव जावो रे मारे भाऊ। फुलेरी फुलवाडी बाबू तोनारा सेवा भाऊ। गाई फुले माई भाऊ दादा। हो, हो। बाबू अमित, ओ दिशेती ज्वालामुखीजी तम याडीन प्रार्थना किदे, हवे। सेवा भायान प्रार्थना किदे, वा, वा, वा। साधु संत केताणी चले गे। हवे। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, वा, वा। प्रेम हा जगाचा विसावा। जरूर। प्रेम देणु, प्रेम लेणु, वा, वा, वा। प्रेमेती जगे मरेणु। हा बरं। बाबू, आओ। मनक्या मरताणी जायवाळो छ। जायवाळो छ रे। पण ओर कार्यालार हरदायवाळा छ। वा, वा, वा। कार्यालार, हा बरं, हरदायवाळो छ। जरूर। आजी दादा सोडताणी चलो गो। हवनी। तीन भाई, हा बरं, आणि एक बेटी। वा। खूप सुंदर अशी सेवा किदे। किदे, किदे। आणि ओ बापून वाट लगा नाके। वा, वा, वा। ओ बापून, हा, वाट लगा नाके। लगा नाके रे। करन भजन को। हा बरं। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वा। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेर किदो रे अपमान। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेरो किदो रे अपमान। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वा, वा। कर सेवा याडी आणि बापेरी रे। नव मिना नव दन पेटेम वगाई। वा भाई। नव नाडी रोतून दूध पराई। पराई रे, पराई रे। हा, नव मिना नव दन पेटेम वगाई। वा भाई। नव नाडी रोतून दूध पराई। पराई। नव नाडी रोतून दूध पराई। नव नाडी रोतून दूध पराई। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेरो किदो रे अपमान। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेरो किदो रे अपमान। हो, हो। करतानी चालू विषय पर या। संत चापालाल यूट्यूब चॅनेल ए भाऊ सामती 51 रुपया मनाय, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भजन को आम्ही। कर सेवा याडी आणि बापेरी रे। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वाया करन वेगो रे बेईमान। याडी बापेर किदो रे अपमान। बाबू, ऊ याडी आपणे सारू काई किदी? याडी काई किदी? नव मिना नव दन पेटेम वगाई। वा, वा। नव नाडीरो याडी दूध पराई। पराई, नव नाडीरो याडी दूध पराई। बाबू, भारी वेला भोगे छ आपणे सारू, पण ई छोरा बेईमान वेगो रे बडा। करन भजन को, कर सेवा याडी आणि बापेरी रे, वाया करन वेगो रे बेईमान। तडके माईती चेंडी मलाई। बोल भाई। चेंडी मलान तार जोळी हालाई। हालाई। हालाई रे, हालाई रे। जोळी हालाई। हा, तडके माईती चेंडी मलाई। बाबा। चेंडी मलान तार जोळी हालाई। हालाई। चेंडी मलान तार जोळी हालाई। चेंडी मलान तार जोळी हालाई। हा, कर सेवा याडी आणि बापेरी रे। बाबा। कर सेवा याडी आणि बापेरी रे। हो, हो, हो। करताणी याडी बापेती मोठ देव छेनी रे आम्ही। छेनी रे, छेनी। याडी बापेती मोठ देव छेनी। वा, वा। साधू संत कविकार केताणी चले गे। आई माझी मायेचा सागर हो, जीवना आधार। आई मायेचा सागर, देई जीवना आधार। आई मायेचा सागर, देई जीवना आधार। आई माझी मायेचा सागर हो। दिला तिने जीवना आधार। बाबू, जसो एखादी घडियाळ एक कंबार घडातो रच, ओसे तरार बेटी बेटान याडी आणि बाप घडाते रच। याडी आणि बाप घडाते रच। पछ काशीन जार गरज छेनी, तीर्थेन जार गरज छेनी, कुणसी धाम करेर गरज छेनी। पछ भजन को, एकसे न जावचो दूर, तमारे गरज पंढरपूर। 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 एकसे न जावचो दूर, तमारो गरज पंढरपूर। हा, याडी रुक्मिणा तार बाप छ विठ्ठल। हा, याडी रुक्मिणा तार बाप छ विठ्ठल। येंदुरे चरळेमा मातो मेल। दारू पिले न कर ढुर ढुर, तमारे गरज पंढरपूर। एकसे न जावचो दूर, तमारो गरज पंढरपूर। हो, भजन को आम्ही। कसेन जावचो दूर तमारे। घरच पंढरपूर। कसेन जावचो दूर तमारे। घरच पंढरपूर। हमें घर म्हणजे मंदिर छ र बडा। अच्छा, अच्छा, अच्छा। याडी बाप। हा, देवी आणि देव छ र। आणि बेटी बेटा। पुजारी छ रे, पुजारी। पुजारी छ र। अच्छा, अच्छा। कती जार गरज छेनी। छेनी, छेनी। कती जार गरज छेनी रे भिया। छेनी। वा, वा, वा। साधु संत केताणी चलेगे। मरना, मरना, मरना हक का बहाना है। वा, वा, वा। जीना, जीना, जीना उधर आना है। हा, बा। बाबू, आय जो कोण जीवडा मरेवाळो छ। मरेवाळो छ। आय जो कोण जीवडा मरेवाळो छ रे। मरेवाळो छ। वा, वा, वा। साधु संत केताणी चलेगे। वा। काळाची उडी ला वा, वा। पडेल बा जेव्हा, सोडविन तेव्हा माय बाप। वा, वा, वा। जना जना ये मनक्या भाई काळेर उडी पडच, जना कोई सोडायेन आयेवाळा छेनी। छेनी रे। अरे बाबू, एकांदी मनक्यान देखो छी काई, की आज मार बाप जारोच बा, अन वो मार बापेर जागे म चल जाऊ छु। हा, हा। देखोच कोनी। जायनी। जायनी, जायनी। करताणी, वा। हे कसेन जावचो दूर तमारे। ओ, करताणी हुई जो सेवा तमार चरणी अर्पित करू छु। बोलता बोलता शब्देर अशब्द वेगे तो माफी मांगू छु। सेवालाल भगवान की। संपूर्ण सालोरा ग्रामवासी बंधू।